जन्मेको नेपालीमा मृत्यु देखेर तर्सन्न पुग्नु छ मैले धेरै पर। आँधीहुरीमा रोकिन्न, पहराले छेकेर रोकिन्न। नेपाःया नांजाःम्ह म्ये हालामि रमेश ताम्राकार वंगु बिहिबार चान्हय् 11 बजे जुयाः 50 ता इलय् आकाझाकां मदुगु दु। थौं वइ ला कन्हय् वइ ला, छगः निगः स्वंगः, वनेत्यः ला जि ला थौं कलाःया थःछेँ लोकंह्वाःगु नेपाल भाषा म्ये रिमिक्स यानाः ककटेल पञ्चक्वाः नांया म्येचा पिदनाः बय्बय् जुयादीम्ह म्ये हालामि खः। वनेत्यः ला जि ला थौं कलाःया थःछेँ, जिमि ससःमाया जितः गुलि जक यःथें। वनेत्यः ला जि ला थौं कलाःया थःछेँ, जिमि ससःमाया जितः गुलि जक यःथें। नेपाल भाषा संगीत ख्यलय् जक मखु, खस भाषा संगीत ख्यलय् नं अतिकं नांजाःम्ह म्ये हालामि रमेश ताम्राकार छगू इलय् येँया जमलय् च्वंगु राष्ट्रिय नाचघरलय् जीएम तक नं जुयादीम्ह व्यक्तित्व खः। मदुम्ह ताम्राकारया अन्त्येष्टि न्ह्यः वय्कःया पार्थिव शरीरयात लिपांगु श्रद्धाञ्जली प्वंकेत सांस्कृतिक संस्थान राष्ट्रिय नाचघरय् जमलय् तःगु खःसा रमेश ताम्राकारया लिपांगु श्रद्धाञ्जली देछायेगु निंतिं थीथी ख्यःया थीथी व्यक्तिपिं उपस्थित जूगु खः। दकलय् न्हापां ला वय्कःयात सुखावती भुवन बास लायेमा धकाः जिं मनंतुना च्वना, जनबहाद्यःयाके वया फ्वना च्वना। रमेश दाइ थौं मदुगु धइगु नेपाल भाषाया संगीत ख्यः जक मखु, नेपाःया हे संगीत ख्यलय् तसकं तसकं तःधंगु हे ह्याकें वंगु दु। जि मचाबलय्निसें वय्कःया म्ये न्यना वयाच्वनाम्ह, वय्कलं दबुलिइ म्ये हालीबलय् दबूया क्वसं च्वनाः म्ये न्यनाः वय्कःया म्ये नं हाला जुयाम्ह खः। अले उकथं हे जुयाः नं जिं म्ये हालीगु थ्व ख्यलय् जिगु नं पलाः न्ह्याःवंगु खः। चाय्कं मचाय्कं अबलय् मचाबलय् नं थः गुरु थें भाःपिया तइपिं मनूत खः वय्कःपिं। थौंया दिं ला दकलय् दुःखया दिं खः झीगु लागि। थ्व नेपाल भाषा जक मखु, थ्व संगीत क्षेत्रय्, थ्व नेपालय् तसकं तःधंगु क्षति जुयाच्वंगु खने दु। वय्कः थें न्याम्ह, तिसिलाःम्ह, बांलाःम्ह कलाकारपिं मेपिं पिहां वयाच्वंगु दुसां वय्कः थें न्याःपिं चाहिँ पिहां वयाच्वंगु चाहिँ जिं मखनाच्वंगु दु। अले वय्कःयागु गुलि नं कृति, वय्कःया योगदान झीगु नेपाल भाषाप्रति दु, उइत झीसं न्ह्याबलें लुमंकाच्वने फयेमा। मेरो विचारमा त धेरै क्षति पुऱ्याएको जस्तो लाग्छ कि, किनभने मैले उहाँसँग धेरै काम गरेको छु। सङ्गीत क्षेत्रमा चाहिँ उहाँको जुन किसिमको देन हो, उहाँ ज्यादै ठुलो देन छ उहाँको। राम्रो सिङ्गर पनि हुनुहुन्छ उहाँ। मलाई चाहिँ असाध्यै मनपर्ने व्यक्ति पनि, प्लस गायक पनि, गायन पनि हो। नाचघरमा जिएम हुँदाखेरि पनि अब मैले त्यति बेला थाहा पाएको थिएँ, अब कर्मचारीहरूले तलब खान नपाउँदाखेरि पनि आफ्नो तलबबाट पैसा राखेर पनि तलब खुवाएको थियो भनेर एकचोटि सुनेको थिएँ मैले। कलाकार मरयु धइगु हे झीगु सकसिया लागि क्षति खः। उकिसनं रमेश ताम्राकार थें न्याम्ह उच्च स्तरम्ह गायक वय्कः मरयु धइगु झीगु लागि तसकं तःधंगु क्षति खः, एकदमै दुःखदायी खँ खः थ्व। छाय्धाःसा वय्कःया योगदान आः थथेंपिं नकतिमितिपिं कलाकार नं मखु। छगू ला वय्कः 2022-23 सालंनिसें वय्कः थ्व संगीत क्षेत्रय् लगे जूगु खना जिं। जि नं, जि मचाबलय् वय्कःपिं ल्याय्म्हपिं जुल। अबलय्निसें उलि बांलाक म्ये हालाच्वंम्ह, सःया हिसाबं, हरेक हिसाबं चाहिँ छम्ह झीगु, छम्ह सच्चा कलाकार धकाः नाले योग्यम्ह, सम्मान यायेमाःम्ह कलाकार खः। अझ अपूरणीय क्षति हे खः थ्व। दाइ छौ जिमिसें सिनियर खःसां तक नं जिमित चाहिँ थ्व मोडर्न लागि चाहिँ थथे याना थथे धकाः चाहिँ चाहना दु का दाइत। एकदम थ्व न्हू न्हू संगीतयु अथि नं यंकेयु छौ चाहिँ दाइत चाहना दु। जिमित स्यना स्यनाच्वनी, थथे याना वंसा बांला, याना वंसा बांला धकाः धाइ छौ चाहिँ जिमित स्यनाच्वनी, छौ गाइडेन्स बियाच्वनी दाइनं। मोडर्न चाहिँ वनेमाः धाइ चाहिँ छौ दाइनं गाइडेन्स बियाच्वनी का। नेवाःतय् जक मखु, नेपाली नं सांगीतिक क्षेत्रय् तःधंगु नोक्सान जूगु जिं बिचाः याना। जिगु लागि ला झन् छौ तसकं मिले जूम्ह, जि स्वयाः सिनियर नं जूसां तसकं मिले जूम्ह पासा। वय्कः मरुबलय् जिगु छौ किसिमं संगीत क्षेत्रयु चाहिँ भचा जि वनीगु मवनीगु धइगु जिगु उलि जि धाये मफयागु का। धायेमाल धाःसा वय्कः छम्ह नेपाल भाषा संगीत ख्यलय् छगू थां हे खः। गुलि नं जिमिसं थौं संगीत यानाच्वनागु दु, वय्कःपिनिगु पाइलाय् जिमिसं पछ्याः यानाच्वनागु खः। अवश्य नं थौं जितः खास ला न्ववाःगु जिके उजाःगु शब्द हे मरु। तर थुलि हे धाये कि थौं तसकं तसकं हे चाहिँ नि झीगु नेपाल भाषा ख्यलय् अपूरणीय क्षति जूगु दु। थ्व गु खः क्षति जूगु दु, ह्याकुं वंगु दु। व पूवंकेत अझ नं यक्व हे टाइम लगे जुइ थें च्वं। वय्कः रमेश ताम्राकार धाल कि अझ चाहिँ नि न्हापा यक्व न्ह्यः म्ये हालादीगु खः, तर वय्कःया गु खः पञ्चक्वाः वल। पञ्चक्वाः वये साथय् तसकं तसकं बय्बय् जूगु खः। सायद व पञ्चक्वाः वये साथय् गैर नेवाःतय्सं तक नं व म्ये न्यनाः आनन्द काःगु खः। उकिं थुलि हे धाये कि वय्कः थौं मन्त, जिगु पाखें दुनुगलंनिसें हार्दिक श्रद्धाञ्जलि देछानाच्वना। रमेश ताम्राकारया तःधंगु योगदान दु। झीसं वय्कःयात चाहिँ नेवाः संगीत ख्यःया संगीतकर्मी अथवा चाहिँ नेवाः म्ये हालामि धकाः जक म्हसीका वयाच्वनागु दु। वास्तवय् वय्कः चाहिँ नेपाः देशया हे संगीतय् चाहिँ छगू बिस्कं योगदान दुम्ह व्यक्तित्व खः। जितः लुमंसे वः, वय्कलं रमेश ताम्राकार दाइ व मदन कृष्ण दाइ जानाः छपु म्ये हालातःगु दु, साली फकाउनु पर्दैन, गुन्द्रुक पकाउनु पर्दैन। व म्ये उगु इलय् तसकं तसकं लोकं हाःगु म्ये खः। नेवाः भाषाया वय्कःया योगदान ला झीसं थन खँग्वलं बयान यानाः साध्य जुइ मखु। थौं वइ ला कन्हय् वइ ला, वनेत्यल जि ला थौं कलाःया थःछेँ। अय् लगायत यक्व यक्व आपालं आपालं यक्व म्ये, वय्कःया म्येत झीगु नेवाः संगीत ख्यलय् छगू लोकं हाःगु म्ये जुयाः थ्वयाच्वंगु दु। थौं वय्कः झी दथुइ मन्त, तर वय्कःया म्ये सदां सदां नेवाः संगीत ख्यलय्, नेपाःया संगीत ख्यलय् थ्वयां तुं च्वनी। वय्कः मदयाः झीत छु क्षति जुल धइगु व झीके दाना स्वयेगु दापू हे मरु। थौं वय्कः मन्त, धात्थें धायेगु खःसा संगीत ख्यःया छगः नगु झरे जुल, छगः नगु सित, छगः नगु मन्त धइथें अय् छगू चाहिँ फिलिङ जुयाच्वंगु दु। थुकिं झीगु नेवाः संगीत ख्यलय् तःधंगु हे ह्याकिं वंगु दु। झीत थुकिं चाहिँ दुगाः नं लाःगु दु। वय्कःया सः तसकं हे मनूतय् यः। अज्याःगु बांलाःम्ह सः दुम्ह छम्ह गायककार, म्ये हालामि मन्त। थुकिं चाहिँ झीत तसकं दुःख याःगु दु। वय्कःया विशेष यानाः लोक म्ये हालेगुलिइ वय्कः तसकं च्वन्ह्याः। झीगु ख्यलय् तसकं थिनाच्वंगु म्येत, गुलिखे म्येत, व छु गल्ली, थ्व छु गल्लीनिसें कयाः यक्व हे म्येत चाहिँ लोकप्रिय जुयाः वनाच्वंगु दु, झी म्हुतुइ घानाच्वंगु दु। अज्याःम्ह छम्ह गायक मदयाः झीगु संगीत ख्यलय् तसकं हे पाः जुयाः वनाच्वंगु महसुस जू। जि छम्ह संगीतकार खः। संगीत हे जुयाः जि सिनावने। वय्कःया सिद्धान्त थ्व खः। वय्कःया जीवनपाखें सय्का कायेमाःगु थ्व खः। थ्व खँ गन छगू चाहिँ दसु जुल धकाः धाःसा, प्रमाणित जुल धकाः धाःसा, झीसं न्यनातयागु खँ। वय्कःयात चाहिँ छगू आरएनएसी थें न्याःगु पति, छगू तसकं मतलब चाहिँ छगू देशया राष्ट्रिय महत्त्वपूर्ण जाःगु संस्थान खः व आरएनएसी। अन वय्कःयात जीएम थें न्याःगु छगू अवसर वः जीएम जुइगु। तर वय्कलं चाहिँ जि आरएनएसीया ख्यः मखु, जिगु ख्यः धयागु चाहिँ संगीत, संस्कृति खः। उकिं चाहिँ जि अज्याःगु मतलब चाहिँ तःधंगु संस्था जि म्वाः धकाः चाहिँ वय्कः चाहिँ सांस्कृतिक संस्थानय् वय्कलं प्राथमिकता बियाः अन चाहिँ थःम्हं योगदान यानाः जीएम जुयाः चाहिँ झीगु नेपाःया संगीत विकासया ज्याय् हःपाः व तिबः ब्यूम्ह पति खः। जिं उकथं वय्कःयात खनाच्वना। स्वये धकाः स्वयेगु मखु, मिखा ल्वात जुया वयेगु, च्वंका मते न्हं। मदुम्ह ताम्राकारया जहानया लिसें काय्‌पिं निम्ह सगुन ताम्राकार व सुगम ताम्राकार दी। नांजाःम्ह रमेश ताम्राकारया अन्त्येष्टि धाःसा शोभा भगवती यंकाः याःगु खः। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 7:30 ताः इलय्, न्हिनय्‌सिया 12 ताः इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय।